श्री राम लला दर्शन योजना के तहत जशपुर जिला के 200 से ज्यादा तीर्थयात्री मन ला आज अयोध्या रवाना करे गिस। जनपद उपाध्यक्ष ह झंडी दिखा के करिन रवाना, एकर संग संग सफल यात्रा के करिन कामना। राज्य सरकार ह अयोध्या दर्शन करे बर छत्तीसगढ़ के यात्री मन ला अयोध्या यात्रा करा के वहां श्री रामलला के दर्शन बर श्री रामलला दर्शन योजना के शुरुआत करे हे। एखर तहत हर हफ्ता अलग-अलग जिला से 800 से 1000 के संख्या में श्रद्धालु मन ला अयोध्या ले जाए के प्रबंध करे जात हे। यही कड़ी में जशपुर जिला के आठ विकास खंड के करीब 204 श्रद्धालु मन ला आज अंबिकापुर से अयोध्या बर ट्रेन के जरिए रवाना करे गिस। वहीं कुछ श्रद्धालु मन ला बस से भी। ये मौका में जशपुर विकास खंड के जनपद पंचायत उपाध्यक्ष राज कपूर भगत ह झंडी दिखा के गाड़ी ला रवाना करिन। श्रद्धालु मन के खुशहाल यात्रा के कामना भी करिन। उहें तीर्थयात्री मन भी रामलला दर्शन योजना के प्रशंसा करत किहिन कि मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व में हर वर्ग ला एखर लाभ मिलत हे। ये मौका में स्थानीय जनप्रतिनिधि मन के अलावा जनपद के सीईओ लोकहित भगत, स्थानीय अधिकारी कर्मचारी मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।